चैतन्य शक्ती समाज दैवत सेवादास महाराज। हॅलो। आज ये सकलाल बापून जायन 5 दन वेगे, रात भरेरो नामदान आणि अब थोडाच वेळे माई अन्नदान वेवाळो छ। तरी संत कच, टूटी की जोड़ी जुड़ा सके ना कोय, माया उस भगवान की तो जान सके ना कोय। जसो झाडे लार पिळो पान वेजावच, हवा मारी तो वडजावच, वसे प्रकारेती आज ये अंतरखेड गामे माईती आपणो बापू निकळन चलगो। करताणी इंदुरो आत्मान चिरकाल शांती मळ, करताणी दी भजनेर चानस मळो। कारण संत कच, सत्य स्वरूप निज नाम केवल पद गुरु दयाल पैरागम परम भागे संतोषे परमे धना। कुलगिलांत सोजोगी नमो नमस्ते। ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम, मंत्र मूलम गुरुवाक्य, मोक्ष मूलम गुरुर कृपा। भक्ती भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपुए। इनके पद रज पर सदा नाशत विघ्न अनेक। सद्गुरुनाथ महाराज की जय। माऊली मुंगसाजी महाराज की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। करताणी भजन को बोल देव्या। अंतर्यामी तारो नाम तोती मन काम छ। चारी खडे वेगो र तारो नाम भुवना गण। हा। ए अंतर्यामी तारो नाम तोती मन काम छ। बंजारारो साधु सेवक तारो नाम छ। चारी खडे मा वेगो र तारो नाम भुवना गण। आहो, अंतर्यामी तारो नाम तोती मन काम छ। बंजारारो साधु। हा, चारी खंडे वेगो र तारो नाम पोवरागड। ए आंधळेन तू दिनो वजाळो, मुकेन बोलाय वाणी र। टिंगऱ्या छोरान बाई किदो अन करनाको तू राणी र। आसो कसो तारो नाम छ तोती रे मन काम छ। ए बंजारारो साधु र सेवक तारो। चारी खंडे मा वेगो र तारो नाम पोवरागड। आहो, आंधळेन तू दिनो वजाळो, मुकेन बोलाय वाणी, चिंगऱ्या छोरान बाई किदो अन करनाको तू राणी। अरे वा, वा, वा। का तोन काई वेगो? हा, ऊच केरोच मको महाराज मनक्यार काम काईच बा। वा, वा। चट चट बोले रो। हानु तो रातेन खूपच वचकट रो तो। आत्रा बोलू करच काई बे महाराज मनक्या युट्यूब। हा। करताणी सेवादास महाराज जन्मे नाते के साथ। हा। दिलीप महाराज, ये बापू सामुती रेवाळो भडसिवनी, इंदूर सामुती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। धन्यवाद। करताणी सेवादास महाराज जन्मे नाते के साथ बोल दे भ्या। हा, हा। आंधळेर आंकी खुलगी, हा, लंगडे धासेन लगे, वा। मुकेन वाचा फुटगी, हा, हा। वांजणी बाईर पाळणो हलगो, पशु पक्षी गायन करेन लगे। आतरी सेवादास महाराज माई ताकत रे बाबू। हा, हा। करताणी भजन कच, अंतर्यामी तारो नाम। बंजारारो साधु सेवक तारो। चारी खडे मा वेगो र तारो नाम पोवरागड। ए हजार येड्याती बोलो लबाडी मोरेर बचाय जीव र। दुश्मन राजा जेर देवेलो सेवा साधु ओन खाव र। आसो कसो तारो नाम छ तोती रे मन। ए भिया बंजारारो साधु सेवक तारो। चारी खडे मा वेगो र तारो नाम पोवरागड। आहो, जत्रा बी आपण सेवादास महाराजेर गुणगान करियान बोल दे बे, वत्रा कमी छ। कमीच, कमी। करताणी धावती वगैरे माई, हा। दी भजन बोलेर छन आणि महाराजेन चानस देर छ। हा। करताणी भजन को। वा। राम नाम जपो भिया कोई र। हा, हा, हा। जीव उदर जाय तारो येई र। ऋषि मुनी देरे गवाई रे। जत याद छ वते, जत भूल पडी बरबाओ। आहो, याद है तो। बर्बाद है। भूल है तो। बर्बाद है। राम नाम लिखने से जल पर शिला तरी। हाँ। ऐसा मानव नासिके दो भवसिंधु पार करी। वाह। राम नाम लखे जना पाणी पर भाटा तरो बाबू। देख ओर नामेम शक्ती। ओर नामेर माई आवडी शक्ती छ। करताणी कच, राम नाम जपो भिया। आहा, जीव। ऋषी मुनी दे रे गवाही रे। जत याद छवते, जत भूल पडी बरबाद। ए माया सागरेरो पूर आयो। वा, वा, वा। पाणी माई देखरीच दिखायो। हा, हा, हा। घुंगडी करण कन आयो र, राम नाम जपो भिया कोई। ए जीव उदर जाय तारो। ऋषी मुनी दे रे गवाही रे। जत याद छवते, जत भूल पडी बरबाद। आहो, माया सागरेरो पूर आयो, हा। पाणी माई देखरीच दिखायो, हा, घुंगडी करण कन आयो। हा। किशोर महाराज, इंदूर सामुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वाह। माया सागरेरो पूर आयो, हा। पाणी माई देखरीच दिखायो, हा, घुंगडी करण कन आयो नी र। हा। राम नाम जपो भिया कोई र। करताणी बाबू महाराज, उचाल पाणी पडो, हेटाल पूर आयो। हा। उचाल पाणी पडो, हा। हेटाल पूर आयो। हा। हा, पाणी पडो। करताणी रमेश भाऊ चव्हाण, रेवाळो भडसिवनी, इंदूर सामुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। उचाल पाणी पडो तो हेटाल पूर आयो। हा। एक जाळार माई रीछ बेटो, रीछ बेटो तो रीछ। हा, हा, रिचडी। जना मन मार बाप, हा। नंदीर थडी पर दोई हुबे रे। हा, मार बाप कच मन बेटा सुनील। हा। जसो भी पूर चढो वसो घुंगडी धारेती लागगी। लागगी कला। हा, जना मन मार बाप कच सुनील। हा। घुंगडी वेन जारीच बेटा, एन कुदन काढो की कला। मको बा पूर चढतो छ तार बजेट देखन कूद। हा नी। मार बाप सामळो कोनी। हा। घुंगडी कुदगो, भर पुरेर माई, पछ घुंगडी काई कीधी? घुंगडी दाब मार बापेन, मार बाप दाब घुंगडीन, घुंगडी दाब मार बाप, मको मार बापेन मको बा, ये घुंगडीन छोड। छोड। ई घुंगडी तार जीव लच मको। जीव लच। भर जवानीर माई आपण घुंगडीन पकडेचा नी रे। हाव नी। मरे ताई सुटच काई? हाडकलाती मास सुट जाय तरी घुंगडी छोडीन। परपंच असावा नेटका, नाही दिसावा फाटका, हा। तेथे लावावा चुटका हरीच्या नामाचा। हा। करताणी केरच, राम नाम जपो भिया। हा, हा। ऋषी मुनी दे रे गवाही रे। जत याद छवते, जत भूल पडी बरबाद। ए जंगलेम टिटोडी भरकाई। बाई थुकती र घर आई। समण मने माई लाये र, राम नाम जीव उदर जाय तारो रे। ऋषी मुनी दे रे गवाही रे। जत याद छवते, जत भूल पडे बरबाद। आहा, ये चालू विषय पर, हा। मधुकर भाऊ पवार, इंदूर सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। वाह। करन भजन को, हा, हा। जंगलेम टिटोडी बरकाई, हा, वाह। बाई थुकती र घर आई, वाह, वाह। समळ मने माई लाई। हा। एके वावरेर माई पाच छो बाई। मोरसिंग राठोड, रेवाळ पोहा, इंदूर सामुती 11 रुपया बहुमान मळो, धन्यवाद, धन्यवाद। वाह, वाह। आजो फटकन। हा। मारो विषय तुटच। हा? अतिश भाऊ चव्हाण, रेवाळो अंतरखेड, इंदूर सामुती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करताणी, हा, हा। जंगलेम टिटोडी बरकाई, हा। बाई थुकती र घर आई, हा। समळ मने माई लाई। एके वावरेर माई चार पाच बाई काम करी बाबू। हा। काम करतू करतू उचेती टिटोडी बोलती जाव। हा, बोलती जाव। जसो टिटोडी बोल, हा। वसो ये उचो मुंडो कर करन थुक, हा। उस थुक एंदूर मुंडे पडन आजी जिभेती चाटलं। चाटलं। पण टिटोडी केरी ती काई एंदूर काईच कोनी कळो। हा, तो टिटोडी काई केरी ती, टिटोडीर भाषा काई र? काई हेती भाषा? टिटोडी केरी ती VCT kitty BT TT team. हा। काई केरी ती? हा। टिटोडी। VCT kitty BT TT team. VCT म्हणजे विशंभर छी, हा। किटी बीटी म्हणजे नानक्या मोटेर पालनदार छी, TT team म्हणजे जल्दी चाल भगवान, नाही ते ढोरूती मार इंडा फुटोच रे। वा, वा, वा। कवळ्यावाळे खूपच पाठ। अरे। काही चुकी बोलले तरी हम ज्ञानेश्वरी चालत। ज्ञानेश्वरी कोनी, ज्ञानेश्वरी कोनी होते रे, वक्ताच वासोर। तू साधा मत समज बाबा, कवळ्यावाळेन। गोकुळ भाऊ चव्हाण, रेवाळो काजळेश्वर, इंदूर सामुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद, धन्यवाद। रणजित भाऊ पवार, रेवाळो धोत्रा, इंदूर सामुती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। ला। काय? हा, केर सामुती? नालेवाळेन। विष्णू काकान, आपण रामी काकान। ठीक छ, धन्यवाद। गुप्तीदान। हा। ला। हा, जल्दी ला रे। समर्थ भाऊ चव्हाण 21 रुपया, बळीराम राठोड, अंतरखेड, इंदूर सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। तू लायर करतो 100 मला। राम नाम जपो भिया कोईरा। आहा हा। ऋषी मुनी दे रे गवाई रे मानवा। जत याद छवते आवाज। जत भूल पडी बरबाओ। ए सेन जन्म मळो एक बार। तू मनक्या छी पशु छेनी र। वा, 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 वा। दास गोविंद कर पुकार नी र, राम नाम जपो भिया कोई। हा ऋषी मुनी दे रे गवाई रे। मानवा। जत याद छवते आवाज। जत भूल पडी बरबाओ। आहा, सेन जन्म मळो एक बार। हाव। तू मनक्या छी पशु छेनी र, हा। दास गोविंद कर पुकार। वा, वा। आएगा सो जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे यारो, पाँव में पड़े जंजीर। राजा महाराजा पंडित बादशाह चले गे। हा। काळेर तडका में कोई कोनी बचे बाबू। करताणी केर छ। हा, अभिमान मत कर आदमी, मैं भला ना मेरा भला। हा। क्या सोचा अपने मगज में, दुनिया में किसी का क्या चला। वाह। अरे रावण सर की सुर की मुंडी जमीन में घुस गई। हाँ। भर जिंदगी का नाश हुआ रे, सब बात आकर फंस गई बाबा। वाह, वाह। करताणी केर छ। हाँ। राम नाम का, राम नाम जपो भिया कोई र, जीव उदर जाय तारो यही र। जतरा जतरा आपण साधु संतेर सवासेम रिया, वतरा मनक्यार फायदो छ। नाही तर तार नाही महाराज मळगे, तार नाही भजन बोलेवाळा मळगे, हा। की जागली उठेवाळा जल्दी छ रे भैया। हा, बरोबर छ। हा, करन केर छ। ई मनी आली ऐसे धाकी खराब सेती। एके पलके मा दुनिया देखी बुदिन फेरा नाकी। आहा, भजन सांभळते जाओ। काही दिकडीर भजन छ की? ई मनी आली ऐसे धाकी खराब सेती आकी। एके पलकेम दुनिया देखी बुदिन फेरा नाकी। कान सांभळच मीठी मीठी साकी, जिबली हारा नाकी। वाह। ई मनी आली ऐसे धाकी खराब सेती। हा, एके कान सांभळच मीठी मीठी साकी, जिबली हारा। आहो, ए चालू विषय पर। बालीबाई संतोष आडे, रेवाळ अंतरखेड, इंदूर सामुती 11 रुपया आणि काहीच लोभासिंग आडे, रेवाळो कानडी, इंदूर सामुती 21 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। ई मनी आली ऐसे धाकी, हा। खराब सेती आकी, वा, वा। एके पलकेम दुनियान देखी, हा। बुदिन फेर नाकी, कान सांभळच मीठी मीठी साकी, हा। जिबली हारा नाकी। नाकी। बाबू, हा, हा। ये शरीर पाप जो करती वे, वा। तो 80% आकी पाप करच आणि 20% पाप ये शरीरेती वच। वा। करताणी कच, हा। मनियान बेसेन झुलर चावच, हा। मनियान बेसेन झुलर चावच, ये कजबण आकीन कलर चावच। बरोबर, बरोबर। आकी अतरा हा, पाप। पाप करच की येन जोडच छे जा। हा। करन भजन कच। हा, सेती श्रेष्ठ बनायो नाक। हा, हा, हा। सेती श्रेष्ठ बनायो नाक, श्वास लेन दच सात। वा। चाबन खायन 32 दात, वरे भरोसे करो वात। अरे वा, वा, वा। पेट पिसन खावो र सारी चकी खराब सेती। आहा, एके पलकेम दुनिया देखी बुदिन फेरा। कान सांभळच मीठी मीठी साकी, जिबली हारा नाकी। ए, ऊच केरो भेजो। हा, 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 चाल रा। ए माते मातीनो भेजो, ए भेजो तू सुदो रेजो। वा, वा, वा। आची बात जगेन केजो, केती रुबेती लार रेजो। हा, हा, हा। तार भेजेती वेरीच भूली चुकी खराब सेरिया। एके पलकेमा दुनिया देखी बुदिन फेरा। कान सांभळच मीठी मीठी साकी जिभलियारा। आहो, ए मातेम दिनो भेजो। हा। ए भेजो तू सुदो रेजो। आची बात जगेन केजो, कीर्ति रूपेती लार रेजो। वा। तार भेजेती वेरीच भूली चुकी, हा, खराब सेती आकी। आकी, आकीतीज वेरोच से। आकीतीज वेरोच से। हा, हा। करताळी बाबू, हा। एक भेजो काई काम किदो हमारा तेर। कुणसो? गामेम रेरेन कटाळगो कलागो। हा। काई करू कलागो, कपडार बॅग घरती भर लिदो, निकळो मुंबईन। हा। काम किदो किदो, 40-50 हजार रुपया जमा किदो, 5-6 महिना ओडीज रो। हा। अन घरे सामू जाऊ कलागो। हा, जायरो आगो। घरे सामू आयन बाबू। पिसा जमगे। पिसा जमगे न घरे साम रेल्वे माताणी बेसगो न घरे साम आगो, मूर्तिजापूर आताणी उतरगो। हा। वसो जे मूर्तिजापूर कारंजा रोडेर काम चालू र, हा। काई हानू ठालो जाऊ कलागो, एक सेकंड हँड गाडी लेलेरो। हा। अन घर चल जाय कलागो मोटरसायकल लेताणी। हा, बरोबर। पिसा। मोटरसायकल लेलदो। हा। अन परती चलातो लियारो। हा। जना असे विष्णु मामा सरीक दिचार एक लोक रोडे पर काम करेवाळ। हा। अरे बाप रे कलागो, काले ताणी सकरेयार छोरा गामेम रनीर कलागो। हा। अन आज गाडी पर चलियारो छोरा कलागो, उडती आयच तो। छोरान हानू के बरोबर मोठ मोठ मोठपण आई। हा। 60ेर गाडी 100ेर स्पीडेम छोडो। छोडो। गाडी हुई स्लिप। हा। ई पडो हेटेती, हा। गाडी पडी येर उचेती। येन मालम छेनी गाडी काई वेगो। हा, ई पडो हेटेती न गाडी पडी येर उचेती, पण फॅशन र ओर, हा। मुंबईर। हा। फॅशन। हा, मुंबई। मुंबईर आंगेती गुंडी, हा। लारती कॉलरेर झिकला पिरन लामेलो तो। हा। बाबू, पण जना विष्णु मामा सरीको कच, ए बाबू, येन लागोचो कमी हात्या कलागो, हा। पण येर गुंडी सामुती मुंडी फरकीच कलागो। हा, पछ काई करेरो? येर गुंडी लार चली गी। हा, पछ काई करेरो? अरे सवार एमडीती कोनी जमो कला, आप तातेन तातच फिरला कलागो। दिचार लोक लात मेले बाबू छाती पर, सुद मुद भेटती जको थोडा दे रे। ताणी केर छ, याद है तो आबाद है, भूल है तो बर्बाद है। हाँ। ई मनियाली आयो से धाकी खराब सेती आकी। ए छोरा। दुनिया देखी। कान सावळाच मीठी मीठी साकी। ए, हात बळेच ठकमाठक। हात बळेच ठकमाठक, बापुनेरो लगाव ढग। वा रे वा वा। खंबी ठोक कोनी दिनो पग, ओरे भरोसे फरला जग। हा, बोल। जस सायकल चालती चाकी खराब सेरी। एके पलकेमा दुनिया देखी बुदिन फेरा। कान सांभळच मीठी मीठी साकी जिभलियारा। ए, ई मनियाली आयो से धाकी खराब सेरी। एके पलकेमा दुनिया देखी बुदिन फेरा। कान सांभळच मीठी मीठी साकी जिभलियारा। आहो, असो मंडळी ठीक छ। टाइमेर अभावी दिन महाराज कार्यक्रम करेर बाकी रेगेच। करू धजावाळी भाव रे आले गजराव मेरे। आहो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। जय।